जय धरम, हे चाला आयो, हे चाला आयो, हे सत धर्मेस, हे आदिशक्ति, एम अक्कुन दहले से निंग्है नामे ननर की प्रार्थना नना लगदम। अल्फा मिंज इन्ना घर वापसी एड़पा बरचा अपना धरम खुद गही स्वयं गही धरमन अक्खा इन्ना किर्रिया इदिगे पहान पुजार पद्दन्ता अगुवर संगे संगे सत मार्गदर्शक चितरंजन उराँव, सुखू उराँव अध्यक्ष, रामजीत उराँव और इदिगे आयो बाबा और ईर गही नासगो होरमार संगे संगे चिआ लगना। हे सत धर्मेस, नीन इसन उपस्थित मना और एमा गे होरमम गे प्राकृतिक स्वभाव अनुसार दौले से रओम, उज्जोम, ओक्कोम, एका धरम, संस्कृति और रीति रिवाजन मल टोकाय नन्ते हुए सहज भाव से होरमम मिलरार की रओम। अन्ने सोच घोख चिके एम प्राकृतिक गही माला, टोपी अत्तर की प्राकृतिक गही स्वभाव गुण नेआ लगदम। हे चाला आयो, हे सत धर्मेस, एम्है प्रार्थनान मेना गे नीन इसन उपस्थित मनय। धरती माय के प्रणाम करा। जय धरम, हे सत धर्मे, हे आदिशक्ति, हे चाला आयो, मानिम निंग्है मया अक्कय रई, नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, चंदो, मन्ने मास, सन्नी कोहा, जे जंतुन, जे मनवारिन सिरजन ननर की पोसा परदा लगदय। हे सत धर्मे, एम इन्ना नरकोपी धरती नू अल्फा मिंज गही घर वापसी नना लगदम। अक्कुन एम दौले से प्रचार की ओन्द्रकम, मान सम्मान से इज्जत ननर की प्राकृतिक गही माला, टोपी, सरना झंडान भेंट चिअर की ओन्द्रकम। अक्कुन अनादि प्रार्थना प्रवचन नना लगदम। हे सत धर्मेस, एम्है प्रार्थना प्रवचन मेनर की एमा गे होरमम गे सुख शांति प्रेम से रआ गे प्राकृतिक गही सोच घोख गुण चिके, ताकि एम सहज जिंदगी उज्जा ओक्का ओंगोम और अल्फा मिंज के इमदा दौले सोच चिच्चकी, विचार चिच्चकी, चाला आयो इदिगे सरना समाज परिवार ती बहुत बहुत धन्यवाद बअदम। कोहा सोच सोच नंजा, नंजा, हिम्मत, हिम्मत ननर की, ननर की, अपना, अपना मूल धर्मन, मूल धर्म समझरा, समझरा, हे चाला आयो, हे चाला आयो, एन्ने, एन्ने, दव ले, दव ले, कृपा, कृपा, आशीर्वाद, आशीर्वाद ननके, ननके, और, और, एमन, एमन, होरमारिन, होरमारिन, सत्य गही, सत्य गही, प्रेम गही, प्रेम गही, शांति गही, शांति गही, रास्ता, रास्ता एदके। एदके। जय सरना। जय सरना। धरतीन गोड़ लगी।